नेवाः समुदायपिनिगु आस्था घाः लाकाः थ्याचु नकूगु धासें स्ट्यान्डअप कमेडियन अपूर्व क्षितिज सिंहयात जिल्ला प्रहरी परिसर काठमाडौं ज्वंगु दु। कमेडियन सिंहं नेवारको परम्परा धइगु शीर्षकय् नेवाः आस्थालिसे स्वानाच्वंगु इहि परम्परा थाय्‌बाय्‌यात कयाः क्वहिंक थ्याचु नकूगु भिडियो शुक्रबार बहनी युट्युब मार्फत सार्वजनिक याःगु खः। थथे भिडियो सार्वजनिक जुइवं नेवाःतय्‌सं थीथी माध्यमं विरोध प्वंकूगु खःसा शनिबाः नेवाः अभियन्तातय्‌सं सिंह विरुद्ध उजुरी ब्यूगु खः। सभ्यतामाथि हे तसकं तःधंगु प्रहार। थथे थः विरुद्ध उजुरी लायेवं सामाजिक सञ्जालपाखें थःम्हं अन्जानय् भूल यानागु धासें क्षमा तक फ्वंगु खःसा वंगु आइतबाः सिंहं प्रहरी समक्ष आत्मसमर्पण याःगु खः। नेवाः विरोधी होसियार! नेवाः विरोधी होसियार! नेवाः विरोधी होसियार! नेवाः विरोधी होसियार! होसियार, होसियार! नेवाः विरोधी होसियार! होसियार, होसियार! अथे अभियन्तातय्‌सं थःपिनिगु सिंहलिसे छुं हे व्यक्तिगत रिसिबी मदुगु, तर नेवाःतय्‌त क्वहिंक थ्याचु नकूगुलिं थःपिन्सं प्रहरी प्रशासनपाखें न्याय जक फ्वनागु धकाः नेवाः अभियन्ता निरज बाडें नेपाल मण्डल टेलिभिजनयात जानकारी बियादीगु दु। थथे उजुरी बीगु झ्वलय् जिल्ला प्रहरी परिसरं नाराबाजी तकं जूगु खः। नेवाः सभ्यतामा प्रहार गर्नेलाई कारवाही गर। कारवाही गर, कारवाही गर। नेवाः सभ्यतामा प्रहार गर्ने जोकरलाई कारवाही गर। कारवाही गर, कारवाही गर। कमेडीको नाममा प्रहार गर्न पाइँदैन। पाइँदैन, पाइँदैन। नेवाः एकता जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। नेवाः विरोधी होसियार। होसियार।